अरे अब जो नोकता वाला लालू हो गए। अरे वो सब अरे तू आपन सोचा पहले भइल और बाल बच्चा से एक तो तहार बचपना में शादी हो गई और ऊपर से तोहरे गौना में हमनी के धूमधाम से जाके तैयारी कैले रहनी है जा आ तू चुपके से शादी कर लेला। अच्छा अब हमरा समझ में आई न। अरे यार लॉकडाउन के चलते सरकार मना कैले रहला कि बर बारात में भीड़ भाड़ ना, ये से चुपे चाप जाके हम गाना करा लिए नी। का चाची कितना अच्छा दुल्हन ढूंढ रहे हो। बड़ा सुंदर बाड़ी रावर पतो। का चाची देवर जी के गौनो हो गई और हमरा पता भी न चलल। ओ तक काकी जात रहनी है तब बताओनी है त हम भागल चलत नहीं है देवरानी जी के देखे। अरे बाप रे बाप, इनकर त मुहबा परी लागता परी। इनकर मुहबा कितना चमकत बा, लागता कोनो फिल्म के हीरोइन आके बैठल बाड़ी। उटेलिया झूठे चंदवा के पीछे पड़ल रहेला। भरे पंचायत में बेइज्जत भी भइल और लाठी लाठी मारो खैलस। चुप रहा, मौका देखे न माहौल शुरू हो जाला कहल। दूसरा के घर में जाके एन्ने ओन्ने के बात करे लागेलू। तोहरा त मुंह बंदे न होखेले, मुंह बंद करा अपन। त तू ही बता दा हम का ई झूठ बोलत बानी। देवर जी के पीठी पे तू ही ना 2 दिन लेप लगेले रहलू हल्दी के। तू त तिल के तार खूब बनावेलू, सबके पता बा। बात बढ़ाव खूब जानेलू। चला जा यहाँ से। अरे हम ताइल रहनी लेवे पाहुर, बाकी तोहार मुंह में हो गइल माहुर। मतलब कौनो चंदा नाम की लड़की से एक चक्कर रहे। अपन गला के फंदा छुड़ावे खातिर चंदा के ही हथियार बनावे के पड़ी। ये चंदा के हा? चंदा हमरा के बेवकूफ और खुद के ना होशियार मत समझा। उहे चंदा जेकरा वजह से भरल समाज में बेइज्जत भइला, मार खइला। अरे हमारे पर झूठो मूठो के इल्जाम नु लग रहे। सारा कैरेक्टरलेस मर्द ना इहे सफाई देला। तू न अरे इस सुहाग रात के दिन भी केहू ऐसन बतियावेला। सुहाग रात? कैसन सुहाग रात? न जाने वो चंदा के साथ कितना बेर सुहाग रात मनवले होकबा। तोहरा के तो छुअल भी पाप बा। ना सुने के तैयार बाड़ू ना छुए के तैयार बाड़ू। ठीक बा, हम पापी बानी तो जाता नहीं। हई देखी अपन बेटा के यहाँ काहे सुतल बाई। एकरा के तो बहू के कमरा में होखे के चाहिए ना। अब हमार मुंह का ताकत बनी, जगाई या पूछी। बुटेली, ए बुटेली। अब बाबूजी एजा कहे सुतल बड़ा हो? का कहीं बाबूजी। का भइल? घर में दुल्हन ना बवाल आइल बिया। आखिर भइल का बा? भइल का बा बाबूजी छोड़ दी। ये घर में बहू ना नागी नागल बिया। जौना के असली रूप हम देख चुकल बानी। ना ओकरा हम पसंद बानी ना ई घर। अरे पगला, बहू ए जगह खातिर नया बाड़ी हैं? शहर छोड़ के गांव में आयल बड़ी। तोरा पता बा उ बड़ घर के लड़की हिया। फूल पर पलल बिया, फूल पर मखमल पर सुतल बिया। अब एके दिन में कैसे तोरा पता चली कि का गलत बा का सही बा? देख बेटा, ई देहात हो, अब जाए एडजस्ट होके में थोड़ा तो टाइम लगी ना। तो हर बाबूजी ठीक कहा ताड़ा। अब जा जाके पता करा कि बहू के कोनो चीज के जरूरत तो नहीं खे।
का हो अभी ले सुतले बाड़ू? अच्छा साच बोल देनी तो मिर्ची लग गई। इहे खातिर हमरा के छोड़ के भाग गई ला। सवेरे के 9 बज गई पर हमरा से केहू पूछे तक ना आइल ह। अरे हम पूछत नु बानी, बोला का बात बा? सिर में बहुत दर्द हो रहल बा, ऐसा लगता कि सिर फट जाई। सवेरे सवेरे बेच्ची पिए के आदत बा पर हमरा से केहू पूछे तक ना आइल। अरे जब इतने जरूरी रहे तो घर में चाय पत्ती चूल्हा गैस सब तो परले रहे, बना के पी ले रह तू। का तू हमरा से चाय बनवाई बा, चूल्हा चौका कराई बा, खेती करवाई बा, गोबर माटी से घर लिपवाई बा? अरे तो का हो जाई, तोहरे नु घर हो, आज ना तो कल तोहरा करही के न पड़ी। अच्छा तो हम तहार नौकरानी हई, जाकर के हमरा घर में देखा, सुबह उठे से सूते तक नौकर हमार सब काम करेला। अरे तोहरा के समझावल आ तोरा से बतियावल दोनों बेकार बा। लागल बा तीर निशाने पर आ। बाबूजी का हो? इ लड़की ना जहर के पुड़िया बिया, अब्बो से कुछ बिगड़ल नहीं खे। ओकरा घरे भेजवा दी, ओकरा से हमार संबंध ना रह सकेला। फिर वो संबंध के का हुई बेटा जो राधे श्याम भाई 20 साल से निभा रहल बड़े? उनकर भरोसा कैसे तोड़ दी बेटा? जो दुनिया के ठुकरा के हमरा पर भरोसा कैले और अपना बेटी के हमरा घर में ब्याह कैले। उनकर विश्वास और संबंध हमरा खातिर जान से प्यारा बा। बरसों हो गए संबंध और विश्वास के, रात्रि भर भी दाग ना लगल। देख बेटा, एहू ए संबंध पर दाग मत लागे। लेकिन बाबूजी उस समझे के तैयार हो के तब ना समझावो कर के, उनका के आपन बनावो, अपना घर के तौर तरीका और मान मर्यादा उनका के सिखावो। बेटा वो तो नया बड़ी ना, तू तो समझदार बड़ा। लेकिन बाबूजी गांव जवार और पटी पटीदार के ताना मारे के मौका मत दे बेटा। तोहरा बाप और हमरा मित्र के मान सम्मान अब तोहरे हाथ में बा बेटा। गुड मॉर्निंग। ऐसन बा, अब जौन करी उ सरकारे करी, हमनी के हाथ में कुछ बा ना, है ना? अरे सुना तानी जी, हाँ वो बहू ए बाबू निकल तू, है ना? जी ठीक। चल का बोल बहू के? अरे वो बहू ना बहुरूपिया बिया। का बात करते रहू? हाँ ओके ना मई के ससुरे में तनको फरके नहीं खे मालूम। अंग्रेजी कपड़ा पहन के घूमत बिया, केहू देखी तो कहा कही। होटेलिया का करता? अरे वो का कही, अरे वो खुदे चल के देख ली ना। हमके माफ कर द। हम गांव देहात के रहे वाला गंवार मनई हई। शहर के तौर तरीका रहन सहन हमके कुछ पता नहीं खे। हाँ, आज के बाद तुहार आँख खुले से पहले हम चाय लेके खड़ा रहब। ई भुटेली के वादा बा। ऐसे काहे देखा तारू? पी के देखा, मन के गुस्सा सर के दर्द दोनों गायब हो जाई। ल कड़क बनौले बनी मलाई मार के। हाँ ला। अरे वाह, ये तो सचमुच बहुत टेस्टी बा। बानो, आज के बाद जौन कहबू तौन बनाई, जौन खैबू तौन खियाई।
आ कहीं तोके छोड़ के ना जाइब, आगे पीछे तोहरा घुरी आइब। हाँ अच्छा जी।